मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुर्ग नगर के वार्ड नंबर 3 मठपारा में आयोजित विकास कार्य के भूमि पूजन कार्यक्रम में शामिल होइन। ए मौके में मुख्यमंत्री ह multi level parking, science college से रेलवे स्टेशन केनाल रोड तक के सड़क चौड़ीकरण, चंडी मंदिर से नयापारा तक के सड़क चौड़ीकरण के घोषणा करिन। संगे संग प्रमुख चौराहा में महिला मन बर पिंक शौचालय के निर्माण के भी घोषणा करिन। सांसद अउ स्थानीय विधायक निधि के मांग के बाद मुख्यमंत्री ह किहिन कि दुर्ग के विकास बर राज्य सरकार भी अपन डहार ले पूरा सहयोग करे बर तैयार हे। ये विकास कार्य में करीबन 23 करोड़ रुपए के धनराशि खर्च होना हे। ये मौके में मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार गांव के संगे संग शहर के विकास बर भी संकल्पित हे। यही पाय के दुर्ग शहर में बड़े पैमाना में विकास कार्य ला शुरू करे बर तैयारी करे गे हे। मुख्यमंत्री किहिन कि पिछले 9 महीना के कार्यकाल में राज्य सरकार ह हर वर्ग के विकास बर विशेष रूप से प्रयास करे हे। खासतौर से प्रधानमंत्री आवास योजना के तहत 18 लाख घर के निर्माण हो चुके हे। अइसने महतारी वंदन योजना में 70 लाख से ज्यादा महिला मन ला 1000 रुपये के राशि दे जात हे, जबकि तेंदूपत्ता संग्रहण करने वाला परिवार के सदस्य मन ला 5500 रुपये प्रति मानक बोरा के दर से भुगतान होवत हे। बोनस के राशि भी ओमन बर बढ़ा दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।